हनुमान जी महाराज रो जागरण है, इरी वास्ते बालाजी महाराज रा आपने एक दो ही भजन सुणा दूं। कुलदेवी माँ ने जोधा साहब याद करिया है, पहला भीख जी आपरे कई भजन सुणाया है और बलदेव जी बहुत अच्छा कलाकार है और सभा में कोई भाई सेण पधार्योड़ा है, जे गुरुदेव रे साथे कोई पधार्योड़ा होवे तो दो दो चार चार भजन जरूर गावो सा। श्री गुरु चरण सरोज रज और निज मन मुकुर सुधारी। बरनउँ विमल जस जो दायक फल चारी। बुद्धिहीन तन जानिके और सिमरो पवन कुमार। बल बुद्धि विद्या देवो बाबा हरो कलेश विकार। आओ पवन सुत बिराजियो, आवो पवन सुत बिराजियो और जावो तख्त इतिहास। तुम पायक श्री राम के, हम चरणों के दास। हनुमान जी महाराज ने विनती करां, देखो, मेरी विनती सुनो हनुमान, हाय धरूं मैं ध्यान। हरे पवन के प्यारा, अरे अंजनी के लाल दुलारा। अतिवारा, अजनी के लाल दुलारा। मैं पवन पुत्र बलवान रे, तेज अतिवारा, हे तेज अतिवारा, अजनी के लाल दुलारा। लक्ष्मण के बाण लगाता, जीवन पाण उठाया था। पर्वत लेकर चले है पवन कुमारा, बाबा पर्वत लेकर चले रे पवन कुमारा, अजनी के लाल दुलारा, मेरी विनती सुनो हनुमान। धरूं मैं ध्यान रे पवन के प्यारा, अजनी के लाल दुलारा। एक नाम रटूं मैं तेरा, दुख संकट हरे जो मेरा। एक नाम रटूं मैं तेरा, दुख संकट हरे जो मेरा। हनु केवे हे भक्त कल्याण रे हमारा, बाबा हनु केवे। अरे भक्त कल्याण रे हमारा, अजनी के लाल दुलारा। बोलो पवन पुत्र हनुमान की, सियावर रामचंद्र भगवान की, मोर मुकुट वंशी वाले की। इतनी सभा बैठी है, लेकिन रेड़ी री आवाज तो हो सके आपरी आवाज म्हारे तक नी पहुंचे, लेकिन आवाज परमात्मा तक तो पहुंचाणी आपरे हाथ री बात है। चुपचाप बैठा और चाय री कई लगन में, और इयों नी भगवान रे नाम रो, एक परमात्मा रे नाम रो अपणे मुख हूँ, हो सके परमात्मा रा नाम रो आवाज कणे भी सुण ले। भगवान तो 24 घंटा जागतो ही रेवे, लेकिन थे हंकोच करो और राम जी रे नाम री जय को बोलो नी। एक बार मैं सोमेश्वर क्षेत्रावा बठे गयो जागण देणे रे वास्ते, तो बठे मने कह्यो एक केवे नरूराम जी ना राणा हा ढोली, वो कहे महाराज पुरोहित जी केड़ा भजन गावो थे, किसे राम ने ध्यावो हो और केड़े राम री बात करो थे, मने बताओ तो खरी। मैं कहा क्यों महाराज, कोई गलत शब्द ले लियो, हो सके राम रो कोई दूसरे रो नाम ले लियो, या थारे खने राम कोई दूजो है, म्हारे खने दूजो है, ए तो अपण अपण आपण आपण तासीर अनुसार परमात्मा रो नाम लेवण री करामात अलग अलग है, लेकिन ईश्वर तो हर जगह एक ही है। शब्द हूँ जरूर भगवान पधारे, कहे मेरी विनती सुनो हनुमान, धरूं मैं ध्यान पवन के प्यारा, एक अंजनी के लाल दुलारा। हे बाबा, म्हारी एक अर्ज और विनती है, सुबह घर प्रवेश होई और यार अन्न धन रा भंडार भरोड़ा राखो बाबा, कोई चीज री कमी ना। कहवे, अष्ट सिद्धि नवनिधि के दाता, असवर दीन जानकी माता, राम रसायन तुमरे पासा, सदा रहो रघुपति के दासा। तुमरो भजन राम को पावे, जन्म जन्म के दुख बिसरावे, अंत काल रघुवर पुर जाई, जहाँ जन्म हरि भगत कहाई। और देवता चित नहीं धरिए, हनुमत से ही सर्व सुख करिए। संकट कटे मिटे सब पीरा, जो सिमरे हनुमत बलबीरा। जय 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 हनुमान गोसाई, कृपा करो गुरुदेव की नाई। हनुमान जी महाराज कने अष्ट सिद्धि और नवनिधि है, बाकी रा देवता एक दो सिद्धि में झूले है। बोलो, ईरे वास्ते हगळा कहे के भाई हनुमान जी रे जागण में तो जाईजे कोनी, दूजो कोई होनी, दूजोड़ी तो हूँ तो बड़े पगलिया दे सकूं, हम ही बने उठे हनुमान जी रो जागण है। क्यों? कांई कमी है आपां में, कांई शुद्धि कोनी आपां रे कने, जिको आपां जागण में नी जा सको। देख लेणो चाहिए, खनले ने जे उबासी आवे नी, मन में यो देखणो चाहिए, हमें इने जरूर भगवान रो प्रवेश होयो है, अठे काळजे में लागण लागी जणी इने उबासी, हमें ओ पक्को भगत बणी, वो उबासी देख रे इंतजार नी करणी। जणी वो कहो है, एक राम तो के घट घट में बोले, एक राम दशरथ गल डोले, एक राम का सकल पसारा, एक राम है जग सोई न्यारा। ओ भाई, किसे राम ने सिमरे है? ईरे वास्ते परमात्मा एक ही है। नाम लेवणो आत्मा, आत्मा सोई परमात्मा, आत्मा परमात्मा रो अंश है। ईरे वास्ते एक जय तो बोल दो, हाथ जोड़ सगळां ने निवेदन है। बोलो पवन पुत्र हनुमान की, बोलो सियावर रामचंद्र भगवान की। देखो, कई कई एड़ा एड़ा भगत है, रात और दिन 24 घंटा भगवान री माला फेरे है, पण उन्हें और भी ज्ञान होणो अति आवश्यक है। हगळे ज्ञान एक जणे ने होणो कोई जरूरी कोनी, अलग अलग है। एक जणे रात पूछ्यो मने के महाराज, ए जके जरदा बीड़ा सिगरेट बीजा मैं पीऊं, इनमें कोई को फायदो और कोई फायदो? मैं के मने मत पूछ भाई, ईरे वास्ते तू थारे ध्यान राख, थने कई फायदो लागे तो खेंचबो कर, और थने नुकसान लागे बी दिन तू छोड़ दे। लेकिन ई नशे रा गुण, अब ब्राह्मण जात हो और इन नशे रे वेद पढ़ रहे थे, देखो इनमें है कोई, कौर वास्ते बणियो है, कद बणियो है, कौर वास्ते चलियो है, कौर वास्ते पियो हो, आत्म